कंहिंखे आजाम ॾिनो हुई धान त फंडर वांगुरु हिसा हिसा करे कुतनि खे खाराए छॾींदोमांइ तोखे अॼु ॿुधाईंदुसि त परू चई छॾियो सम्झ लोह ते लीक अची वई बाबा बाबा मुझे बचाए बाबा मां कुछ भी नहीं कयो सच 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 ॿुधाए सच तूं ॿुधाईंदीअ त मां तोसां वाइदो कयां तुंहिंजी जान बची वेंदी जे सच न ॿुधाईंदीअ त मारिजी वेंदी सच ॿुधाए राति केरु आयो घर में घिरी करे सच ॿुधाए ॿुधाए थी या नथी ॿुधाई न त अॼु उपट मारींदोसि हाणे अदा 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 खुदा तो ॾिसे मूंखे कुछ भी ख़बर न आहे मूंखे कुछ भी ख़बर न आहे अदा मूंखे न मारियो अदा तोखे सभु ख़बर आहे तूं ॿुधाए सच सच ॿुधाए न त मुफ़्त में मारिजी वेंदीअ तूं पर थी बाबा चाचा सालिया ओ चाचा सालिया परो ओ परू और चलो तो ॿुधाए अदा अदा मूंखे न मार अदा चाचा सालिया ओ चाचा सालिया पंहिंजी ज़बान खे तालो हणी छॾ जेकॾहिं चुट बि तुंहिंजो ॿाहिरि आयो न मुंडी कपींदुसि छा सम्झी बसि बस कर सदा अदा यार हाल ख़ैर त आहे न आदा असां ॾांहुं त ख़ैरु आहे पर तव्हांजे घर मां रोअण जा आवाज़ पिया अचनि चाचा सालियो त ठीकु आहे न हा हा बाबू ठीकु आहे असुल में सुल्तान टीवी ते फिल्म पई हली न उन में रोअण जो आवाज़ हुयो शायदि तूं उनजो आवाज़ ॿुधी हलियो आहे ॿियो त ख़ैर आहे न ॿियो को कमकार अथई छा न को बि कमकार कोन्हे को तूं मुंहिंजो सोट आहीं भाउ आहीं मिट माइटनि जी सार संभाल लहणु असांजो फर्ज़ु आहे महिरबानी अदा महिरबानी तुंहिंजी महिरबानी